तो हजाड़ के दवाई अपना जानवर में भेटाई। सब दावा बीरो फेल बाए भाई अपना जानू के आगे। खाली हमार जानू एगो चूमा दे देली नु तो चूमा पूरा ठंडी भर ऑक्सीजन नियन फायदा करेला। ये जाड़ा के बस एक ही सहारा बा कि जेकरा लगे हुई है जानू उनकरा कौनो नइखे परेशानी। एकदम आराम से पूरा जाड़ा में गुजारा हो जाई। जब जब देह में ठंडी फील होखे नु तो अपना जानू के याद कर ली हलो। जितने उनकरा के याद करबलो नु उतने देहिया में ऑटोमेटिक गर्मी पैदा होते रही। और का बताई ये भैया लोग, हमार जानू अगर दूर से देख के हंस देली नु तो खाली उनकरा स्माइलवा पर साला पूरा ठंडी आ पूरा देह के जान एक मिनट में भाग जाला। मन करेला नु कि कुर्ता पैंट खोल के आ उनका अखबारी में जाके समा जाई। जानू के लगे ये भैया बड़ा वोल्टेज होला। खाली उनकरा के देख के पूरा देह में पसीना छूटे लागेला। यही से कहतानी नु कि अगर जानू हुई है नु तो आराम से पूरा ठंडी गुजर जाई। का बताई ये भैया लोग, पहले तो हम खाली खिचड़ी के नहात रहनी। बाकी जब से हमार जानू हमारा के मिलेली नु अरे बाप रे बाप, हफ्ता में 1-2 दिन तो नहाइए लेबे नी। जब जब अपना जंगला से झाकेली तो उनकरा के देख के एकदम ठंडा ठंडा पानी से 9 बजे भोरवे में नहा लेनी हो। जबले जानू के कृपा हमारा पर बा हे जाड़ा में कौनो परेशानी नइखे। हमारा जाड़ के दवाई हमारा जानवे में भेटाई।